सामने जब होता है रोटी काम बाबा जय गुरु बाबा। तीन आदमी हथे ये बता पोसल पालल एगो सुग्गा है सुगनी ओकरा मन में है हो दादा तोरा दरबार में अर्जी लगलिए लेकिन तोरा सामने जाके लड़ाई लगे चाहिए हो जेकरा फेर में हम 3 महीना से पड़ल हतिए हो हमरा से हमरा शादी करा दी 3 महीना से जेकरा फेर में पड़ल हतिए रात दिन बतियाइल हो हमरा से हमरा शादी करवा दिया प्रेम से भगवान के एगो कान खोल के सुन ले जे माई के सुनवा से तू बतियाई छे उ तोरा टाइम पास ला तोरा से बात कर के तोरा से शादी न करतो जो तोहरी इज्जत बचा देलियो प्रेम से भगवान के और एक और दूसरा आदमी का अर्जी है तो ये भजन सुन रे बाबा खाली ताल दे ये बाबा बउआ के अर्जी है ओ बाबा सबके घर वाला से मिला ले जो हमरा मिला दी है हमर पति हमर चाय पत्ती कहिया हमरा से मिलते हो बाबा आई हमरा हिया रख देलकै है अब अपने दुनिया घूरल चलै छै कहिया हमरा भीड़ में एतै कहिया हमर कहल पूरा करतै हमरा से वचन कसम जे खलकै है कहिया हमर पूरा करतै बाबा पूरा करबा त नाम लेबो अन्ना पूरा त गाड़ी परवा बिना भगवान के अब देखल जाओ के पूरा होतै कि नहीं इंतजार कर जैसे सेवा करे सेवा कर सब्जी तोहर पूरा के लिए तोरा तोहर पति से आ तोहर चाय पत्ती से तोरा मिला दो प्रेम से भगवान लगे और तीसरा अर्जी एक और आदमी हकीम सुन दे सबके सामने हम अपना आई ससुर बसवार बसवाई कहिया हम अपना पति के साथ रहे प्रेम से भगवान के ये दाई कान खोल के सुन ले तोरा पति से 2 साल लगता 2 साल लगता तोरा ससुराल बसा देबाऊ तू वो पति के साथ रहिए प्रेम से भगवान के चलो बच्चा सब है इज्जत बचा दिलिए न तो घर वाला मारते न कहते हमर बेटी गलती करे छै घर से भगा देते रह भगवान के चल सबको के सब पूरा रहता है अर्जी विनती है आई तो हर सके अर्जी आई मर्जी हमर मेरा पार लगतो जा जाए जाए रहत तो प्रेम से भगवान के टोटल महाराज के छत्तीसगढ़ महाराज के एक के पहरार के